नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम आप जम्मो झन ला, श्रोता समाज ला। मैं मंच संचालक भूपेंद्र कुमार निषाद और मोर जोड़ीदार, मोर भाई उद्घोषक भाई रुपेश पटेल जी जैसे मुलाकात होए और आज हमर बीच में आए हैं, हमर गांव बागतरी में। मैं संचालन के क्षेत्र में आए रहूं, कला के क्षेत्र में आए रहूं और हम जम्मो झन कला के क्षेत्र में जुड़े हैं। और ये कला के जौन बात है, कला के बात है और कलाकार के घलो बात अलग है। डीला पहाड़ी में आए रहिस मोर भाई ह और एकर से भेंट कराए बर जात हूँ। आप मन बिल्कुल देखो, आप देखते ही चिन्ह डारहू, काबर कि बहुत अकन मंच में आप मन उद्घोषक करे देखे हो, सुने हो। इन बहुत सुघर सुरीली आवाज के धनी है और सुमधुर वाणी ले अपन आप जम्मो झन ला वक्तव्य करत रथे, समाज में हमर संदेश देवत रथे, बेटी मन ला, हमर समाज ला। हालांकि हमन ज्ञाता, हमन ज्ञानी तो नहीं है, लेकिन जतका हमन सीख परे हन, ओला बिल्कुल रखे के प्रयास करथन। तो वो चेहरा ला मैं दिखाऊं आप जम्मो झन ला, तो आप मन मिलो मोर भाई रुपेश पटेल ले। जय जोहार। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो भाई हम सुनना चाहबो आप ला, और आप ला सुनते आत हन, यूट्यूब वगैरह में घलो देखत रहिथन हमन, है नी? त डीला पहाड़ी में एक्सपीरियंस कैसे रहिस आप? बहुत बढ़िया है भैया, वहाँ के जेन श्रोता है, निश्चित रूप से मोर संस्कारधानी राजनांदगांव, राजनांदगांव क्षेत्र के मोर पहली बार आ हूँ, पहली बार ही मोला मतलब जो है बहुत बेस्ट लगिस यहाँ के मंच, यहाँ के दर्शक दीर्घा जो है बहुत अच्छा लगिस। अउ मैं तो भाई महू अलवा जलवा इसने कर लेथों, लेकिन वैसे पता चलिस कि बगल में भाई आए करके, तो फिर आपसे मुलाकात करे बर आ गया हूँ। सुने ला आएगा, मैं का सुना रहा हूँ भैया, कहीं नहीं है मैं। अब भैया ला सिर्फ हम मोबाइल के माध्यम से, इंस्टाग्राम के माध्यम से सुनत रहेन, देखत रहेन, वो आज साक्षात दर्शन हो गए भाई। हाँ। मैं वहीं तक बने दिखूंगा मैं सामने से अलवा जलवा। कहे जाथे कि जब हमर जीवन के पुण्य जब संचय होथे, त अइसन संत मन के दर्शन होथे। कभी निश्चित रूप से हमर भैया एक देखे ज्ञानी व्यक्तित्व हरे, जेकर से आज हमला मुलाकात करे के सौभाग्य मिलिस। तो बहुत आज वो ज्ञानी व्यक्ति ज्ञान नहीं चलाती है। बागतरी मा मोर हवा पानी गुल हो गए मोर। बड़े बड़े मन ऐसे लगा के बैठे ना। होली के माहौल हरे भैया। हाँ। जमाए लगी है नहीं? जमाए लगी, मुँह जमावे का कहत रहा है। नहीं जमाओ किधर। तो निश्चित रूप से होली के आप सबो संगवारी मन ला घलो हमर उद्घोषक मंच संचालन समिति की ओर से भी आप सबला बहुत बहुत बधाई है और अनेक अनेक शुभकामनाएं हमर मंच संचालन समिति की ओर से। बहुत बहुत बधाई। बिल्कुल, बहुत बहुत बधाई। और हमर रुपेश भाई ला हमन सुनत रहथन यूट्यूब में, इंस्टाग्राम में हम देखत रहथन, हम फॉलो करेन हमर भाई ला। तो हमन इंस्टाग्राम आईडी में जाके रुपेश पटेल मंच संचालक भाई ला बिल्कुल इंस्टाग्राम में आप मन सर्च करहू, देखे बर मिलही, यूट्यूब में घलो देखे बर मिलही। तो बिल्कुल भाई ला आप मन अपन गांव में संचालन के क्षेत्र में बिल्कुल बुलाओ। और मैं ह तो ज़्यादा इसने छोटे मोटे मंच में करत रहता हूँ, और बहुत अच्छे से नहीं आए मोला, बाकी आ जाता हूँ कैसे करके। संचालन के क्षेत्र ऐसे क्षेत्र है भैया, जेमे निरंतर जीवन भर हमला सीखना ही सीखना है, मतलब जीवन में कभी भी पूर्ण रूप से एला सीख ही नहीं पान, हमेशा सीखते ही रहना है। ये हरे संचालन के क्षेत्र। सही बात है भाई, हर जगह नवा नवा चीज सीखे ल मिलथे। ये तो सीखे बर मिलिस हे, जब दाई मन ह ताली नहीं बजाए ना तो मूड खराब हो जाथे मोर। दीदी मन ह एकदम चुपचाप बैठे रहथे, अरे कुछ तो बजाओ भाई, कुछ बोलबे ताली बजाए बर तो ताली भी नहीं बजाए, तब ना मूड खराब हो जाथे। कम से कम पेमेंट के पुरतन ताली बजा। तब मोर निवेदन है हमर छत्तीसगढ़ के श्रोता समाज ले, अभी बड़ सुग्घर में मंच दे के आहूँ मानस मंच में दुधवारा में, वहाँ के दाई मन ह, बेटी मन ह, वहाँ के जवान मन ह, इतना अच्छा जुड़ाव हो गए मैं रुपेश भाई, एकदम। मैं जब वहाँ ला आहूँ तो नोनी मन रो डरे रहिस, महू रो डरे रहेंव, अतक पान जुड़ाव हो गए रहिस। तो वैसा ढंग ले मंच मिलथे तब दिल खुश हो जाथे, लेकिन जिहाँ कहीं च नहीं कहा ना, वहाँ कहीं नहीं करे, तिहाँ मूड खराब हो जाथे। जवाब देने वाला रहिथे ना, बात कर, पब्लिक से बात करबे ना तब अच्छा लगथे। रिस्पॉन्स आना चाहिए। और मोर तो विधा वही हरे, न ज्यादा शेरो शायरी कहूँ, न ज्यादा आवभगत वाला ज्यादा काम ही नहीं चले। मैं कॉमेडी में ही जिए के प्रयास करता हूँ, चाहे मानस मंच हो, चाहे महोत्सव हो, चाहे सम्मेलन हो, चाहे जत झांकी हो। अब आप मन के देख के हमन सीखत हन भैया अभी। अरे मोला का सिखाहू मैं। निश्चित रूप से हमर मार्गदर्शन बिल्कुल करत रहो इसने। मैं कुछ दर्शन नहीं करा सकूं भाई, मैं मोरे दर्शन में नहीं कर पाऊँ। तो महू सीखत हूँ भाई। रुपेश भाई सुने ला आए मोला, मैं का गोठियाऊँ, किसे लग गए मंच में। मैं हाँ भैया के ईल गोठिया दूँ, ईल मंच में। जगह लेके मैं भैया सुनना है, चल आज बहुत दिन के बाद मुलाकात होथे कि सुने बर कि का हूँ। भैया सुनना ही है। अब एक मंच तो इसे सुने वाला हूँ बिना बताए। बिना बताए। आ गया हूँ कहीं। हाँ, तो अलवा जलवा रथे मोर ह, कभी कभी भुला घला जाथों मैं, काय बाय बोलत हूँ। लेकिन बेहतरीन सुमधुर आवाज के धनी हमर बड़े भैया हैं। नहीं, नहीं दाऊ, वो तक मुड़ी निश्चित रूप से माँ सरस्वती के कृपा जो है बहुत बेहतरीन बने हुए भैया को। वो तोहरो में यार, तब एकाध ठन सुना त लेते, एकाध ठन चल। एक ठन हो जाए। गुरु मन के आगू कहाँ चलही भैया? अरे रे, नहीं, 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 एक ठन, एक ठन तो बोलते भाई। वैसे जीवन में मैं कभू सत्संग करे नहीं हूँ भैया, तो जनमानस ला सत्संग कराहूँ कइसे गा? सपना मा भी राम ला देखे नहीं हूँ, तो जनमानस ला दिखाहूँ कइसे गा? अरे ये तन माटी के सांचा हे, सिरतोन मा पाप के ढांचा हे, रिश्ता नाता घलो नहीं जानो, कोन दाई दीदी कोन भांची भांचा हे। मैं तो नरक के कीरा आंव गा, फिर भी सरग में आ गया हूँ। ये तो जम्मो जनमानस के स्नेह प्रेम मया दुलार आय कि संत सनातन के दर्शन मैं पा गया हूँ। मोर में कोई विद्वता नहीं है भैया, जेकर से मैं मंच के संचालन कर सकूँ। ये तो आप जइसे महान व्यक्तित्व मन के महानता हरे, प्रेम, स्नेह, आशीर्वाद हरे, जेन हा एक अबोध बालक ला भी जो कुछ बोले के अवसर मिल जाथे। तो निश्चित रूप से आप सबके आशीर्वाद, आप सबके स्नेह, प्रेम, मया, दुलार अइसने बने रहे। काबर मैं तो एक छोटे से पौधा हरूं, जे अभी अंकुरित होवत हूँ। अउ आप सबके स्नेह, प्रेम, मया, दुलार मोर बर अमृत समान पानी हरे, जेन पौधा ला बाढ़े बर जो है सहायता प्रदान करथे। तो निश्चित रूप से आप सबके सहयोग, आप सबके आशीर्वाद मोर ऊपर बिल्कुल बने रहे, यही आशा और कामना करता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रुपेश भाई, रुपेश भाई, कतना पढ़े हस गा? मैं 10वीं पढ़े हूँ भैया। 10वीं पढ़े? 12वीं। 12वीं। 12वीं पढ़े हमर भाई, लेकिन वास्तव में सही साठ पढ़े हे। अउ आजकल के लइका मन बीए, एमए, पीजीडीसीए, काय काय डीसीए वगैरह कथे, लेकिन दिमाग मन कति जात पता नहीं। हाँ, कहीं कहत रहेस भाई? नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं, अउ एक ठन कहीं। का इही साय गा, मन बैठे नहीं ते खेत खार डहन आके कंझट लग गे रिहिस मोला तो। अउ पढ़े के बात करत रहिस भैया, वैसे तो मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ। पढ़े बर भैया मैं सीखे हूँ मोर गांव के एक छोटे से स्कूल से। गीत गाए बर सीखे हूँ भांवरा से और मुस्कुराना फूल से। ये जो छोटे मोटे शायरी कविता जो लिखे के कला है, वो एक छोटे से कवि कुल से। और बाकी जो भी है मोर जीवन में, वो मोर माता पिता के चरणों के धूल से। अरे मोर माता पिता के चरणों के धूल से। और कुछ नहीं है भैया मोर जीवन में। अरे वही छत हरे गा बहुत कुछ। तो अइसन ढंग ले हमर संचालक मन रहिथे अउ छुपा रुस्तम रथे, जेला समय समय में, उस समय पर में निकलथे ओमन। अब हम भी लिखथन, हमला खुद पता नहीं रहा है हम का लिखत हन ते। अउ लिखा जाथे, बाद में पढ़थन त सुनथन त लोगन मन कथे ना कि बने लिखे कथे, त हाँ, थोड़ा बहुत महसूस होता है, हाँ, लिख दे हो, ऐसे। त ऐसे रहथे। अब हमन ज्यादा गरब गुमानी नहीं करन भाई, अलवा जलवा इसने। अउ काज बोलूँ यार रुपेश, मैं समझ नहीं आत भाई। मैं का बोलूँ तुम लोग तो आज पहली बेर भेंट होय मोर भाई से, अउ मैं हाँ अइसने मिलात हूँ आप मन ला। और हमन ऐसे हन कलाकार मन, जब काकरो से पहली भेंट भी होथे ना, तो ऐसे लगथे हमर घनिष्ठता पहली ले है, हाँ, सही बात। पहली ले हमर रिश्तेदारी है का, ऐसे ढंग से मुलाकात होथे। ऐसे नहीं लगे कि पहली बार मिलत हे, ऐसे नहीं लगा नहीं, नहीं लगे, नहीं लगे। काबर कि एक दूसर ला हमन देखत भी रहथन ना, यूट्यूब माध्यम से और कहीं कहीं के माध्यम से। और जो है मंच वंच के बारे में साझा होत रहथे कि किसे टाइप के किसे करना है भैया, यहाँ जात हो तो क्षेत्र में जात हैं। अभी 28 तारीख के घला जाना है मार्च में। कौन गाँव? 28 मार्च के है हमर मंच संचालन समिति कार्यक्रम। अच्छा। ते नहीं जाते? नहीं जाते यार। काबर? मोला वो सर्वे नहीं करे बारी बखरी। अरे, बारी बखरी वाला है, हमर गुरुजी घलो बारी बखरी वाला है। लेकिन वो दिन गुरुजी मंच पता नहीं कैसे करत थे, बाकी मोला तो एकदम बुला दे है, 6 साल जाहूँ। अभी कहाँ गए संग्रह, संग्रह? संग्रह के 2 साल हो गए, 2 साल हो गए संग्रह होते हैं। मोला मैं तो ये व्हाट्सएप ग्रुप ले घला निकल गया मंच संचालन समिति। काबर? जहाँ निकल रहिबे नहीं करा तुम। हाँ, एक्टिव रहिथे तेला मन ला थोड़ा से मन ध्यान मैं हाँ सोचता हूँ भैया कि जब कलाकारी क्षेत्र है ना, वो मोर जीवन यापन करे के साधन नहीं बन सके। तो निश्चित रूप से ला ना मैं हाँ थोड़ा से, हाँ, जो समय मिल पाथे वो मैं आ जाता हूँ कभी बुता करे के प्रयास करता हूँ। सही है, सब अपन अपन धारणा है, अपन अपन काम तो सब जानते हैं। और वास्तव में सही बात है भाई के, कोई गलत बात नहीं। हर समय इंसान अपन समय नहीं दे पाए कभी कभी तो, लेकिन कला क्षेत्र में काम करत है, बहुत सुघर काम करत है, एला आप मन लेकिन जे माँ सरस्वती का आशीर्वाद है, ओला भी व्यर्थ नहीं जान देवन। जब कभी भी ऐसा मौका मिलथे तो बिल्कुल हम पहुंच जथन। बर बिहाव हो गए का रुपये? नहीं होय भाई। नहीं। पटेल हरे देखे रहो भाई। देख ले रहा होगा, है नहीं? ये दे भाई, ये दे। अब जैसे भी है, अब अभी पर मुंडा हो गए हो। हमन ये दे बैठे ना अभी खेत खार डहर, गाय वाय मन चरत है। अब चल, बड़ समय हो, इतनी बड़ समय हो गए भाई, अब एतिल जाबो। अउ हाय, मोर तो बैठे। हेलो। से मिला दे। बहुत ही सुंदर संचालन आदरणीय गुरुदेव जी के, जेला हम सुने बर के हमारे गुरु मन के आगू का चलही गा, है नहीं? तब हम चलाए के प्रयास करत हैं। बहुत ही सुंदर, बहुत ही बेहतरीन संचालन आदरणीय हमारे गुरुदेव भाई भूपेंद्र निषाद जी के हवे। बहुत ही सुंदर, बहुत ही सुंदर व्यक्तित्व के धनी हरे, जेकर से मिले बर मैं हा एकर पड़ोसी गांव में संचालन करत हूँ, वहां से मिले बर मैं हा भैया से मिले बर करके यहाँ आया हूँ। बहुत अच्छा लगे आपके पावन धरा धाम में आके, और बहुत ही सफल रूप से बढ़िया आगंतुक मंडली के संचालन हमारे बड़े भैया जी करत हवे, और निश्चित रूप से आप जम्मो झन मन आनंद उठात हवो। आप सब जैसे एक जगह बैठ के एक सूत्र में बंध के देखत हो, विभिन्न जाति का भेदभाव ला सब दूर तलक छोड़ आज एक जगह बैठे हवो। इसने निश्चित रूप से बढ़िया सुंदर आयोजन ये धर्मधरा ग्राम में होवत हवे। मैं बहुत बहुत ज्ञापित करता हूँ आयोजक परिवार ला। एक बार जोरदार ताली आयोजक परिवार बर बजा देबो। वास्तव में निश्चित रूप से ऐसा आयोजन होथे तो गांव अउ एक गांव के लइका मन ला जो है अलग शिक्षा जाथे, अलग शिक्षा मिलथे, संस्कार मिलथे इस कार्यक्रम से। अउ मैं ज्यादा कुछ न कहते हुए आगंतुक मंडली के स्वागत सम्मान बर भैया के माध्यम से बेहद सुंदर भाव शैली के संचालक भाई भूपेंद्र निषाद जी ला आप जम्मो झन मन आनंद लेत हो। आवो, हम भी एक मंच के माध्यम से थोड़ा संबोधित करवा चाहबो। बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया। तो आज हमर एक झन संगवारी ले आप मन ला मिला हूँ, और ये वीडियो ह बाद में पोस्ट होही या पहली पोस्ट होही, नहीं पता, लेकिन हमर रुपेश पटेल जी हमर गांव में आ रहिस हे बागतरी में जी, हमर, हाँ, नहीं, नहीं, पटेल हरे। हाँ, मैं वो रहा हूँ इस मोर्चा। हाँ। त ये मइनसे ला आप मन ला दिखात हूँ, मइनसे कोन हे? हमर घुमक्कड़ आदमी। हमर चंद्रा भाई हे, जेला केहों मैं आ भाई, यहाँ कैमरा लगा के ते दौड़े चले आगे, तो फिर घूमे ला हूँ जी। नहीं तो कैमरा और डोंगरगढ़ जाना है। पूरा व्यवस्था धर के आए, कैमरा वैमरा के लगा घलो दूँ। वेल्डिंग करे जात हूँ, वेल्डिंग करे ला। ठीक है ना, त काबर जात हस? हाँ, हाँ। घर आ अब जी। कुछ बना हस का जी, दिखा जी। देख, बैटरी वाला गाड़ी, हाँ, खोल। देख, कोई पासवर्ड ला नहीं दिखाना है। गाड़ी तो खोल दूँ, चुरा लूँ। देख, देख, खोल के दिखा। ये देखो, तो जिनको भी कार्ड छपवाना है, वो बिल्कुल हमारे चंद्रा स्टूडियो बिल्कुल आप संपर्क साधेंगे, जो कि ये है हमारे चंद्रा स्टूडियो के मालिक, हाँ। चंद्रा साहू जी। तो जिनको भी कार्ड वगैरह छपवाना है, तो आप बिल्कुल, अब मोर शादी कार्ड ला घलो ही छापे बपरा, बहुत कम बजट में, लेकिन आप मन बर भी कम बजट लगही, ऐसे नहीं कि मोर पहचान के कम बजट, आप मन बर के भी कम बजट में आप मन ला छाप के दे, काबर कि हमर उद्देश्य है पैसा कमाना नहीं, हमर उद्देश्य विश्वास करो गा एक हम। बस, बस। विश्वास करो। तो पैसा सबो जगह कमाना है संगवारी, अब रोजी पानी चलना चाहिए, लेकिन एकदम लूटे वाला काम नहीं होना सर। नहीं गा, बाकी टाइम में गाली खाता हूँ। वो का है, बहुत अच्छा लेकिन छपे। और इसने मोरो कार्ड ला छापे भाई। भविष्य में वो छप और भविष्य में और छपना है, और छपते रहे, छपते रहे, छपते रहे। ऐसे नन्हे मुन्ने कार्ड भी छपेंगे भविष्य में। ऐसा नोटों की गड्डी भी छपे। और इसने नोट की गड्डी घलो छपे, कहा चंद्रा भाई, ये तो बिल्कुल छपत रहे भगवान की कृपा से। आप अपन स्टूडियो के बारे में दो लफ्ज आप मन कही तो जो सब लफ्ज जैसे होथे वैसे बुला सकते हो भाई। तो मैं अब ये छोटे मोटे आदमी नो है, बहुत बड़े आदमी। छोटे मोटे आदमी, गरीब आदमी। तो हमर भाई ह एक ठन चैनल कौन से जी, छत्तीसगढ़ी संस्कृति यूट्यूब चैनल, आप मन बिल्कुल सर्च करो, और साथ ही साथ चंद्रा साहू स्टूडियो बेलटिकरी। चंद्रा स्टूडियो बेलटिकरी आप मन सर्च अभी करो। वीडियो नहीं डालत हे, काबर ने आप जज झांकी में जाना नहीं होथे, तो हाँ। कंटिन्यू रामायण में जाना होथे, तो ओकर सेती नहीं। रामायण के ला ये छत्तीसगढ़ी संस्कृति धरोहर, छत्तीसगढ़ी धरोहर में अपलोड होथे रामायण के, और छत्तीसगढ़ी संस्कृति में छत्तीसगढ़ लोक कला मंच वाला। हाँ, लोक कला मंच वाला झांकी है, मतलब ओमे ना लोक कला मंच, लोक कला महोत्सव। अच्छा। हाँ, ओकर से रिलेटेड वाला तो बहुत अकन चैनल है जेमे अलग-अलग कैटेगरी में बांट दे हाँ। वीडियो मन ला, और इसने अपलोड होथे, काबर कि एक जगह में अगर सब्बो ला चीज मिश्रित कर देबो तो मजा नहीं आही। तो सबो में अलग-अलग टाइप से करथे। रावो, ओती बेरा हो गए तइसे लागत हे, और ओती अंतिम छोर में पहुंचइया हमर गाड़ी जल्दी जल्दी दौड़िया मोर गिरावत हे। मैं तो लग रहा हूँ संगवारी।